अरे कौन बोला सर नचनिया? कौन बोला था नचनिया रे? आखिर हम जानल चाहतानी नचनिया बोला स कौन रे? अरे हमरा के बतावा स। अरे समारे पवन बाबू, अरे पवन बाबू, अरे पवन बाबू, अरे मान जा, अरे हमर बाबू, अरे मान जा, अरे बतावल जाता के नचनिया बोलस ना तो हमार दिमाग एकदम सनक गइल बा, बौरा उठल बा। आखिर ही बतावा सन कि नचनिया कौन बोला सरे? दिमाग एकदम बोखरिया गइल बा हमार। आखिर हम जानल चाहतानी कि नचनिया अरे बोला पवन स बाबू कौन? मर्दे तू नाही पहले शांत तो होगा, तब तो तोहरा के लोग बतावे कि नचनिया के बोलला सा। अरे हम नहीं सुनल चाहत कुछ, आखिर हम ही जानल चाहतानी कि नचनिया कौन बोलला सा। अरे बाबू पवन बौरा गइल बाड़ा हो, सनक उठल बाड़ा, काहे ना शांत होकत बाड़ा बाबू? अरे मोरे सुग्गा मान जा। अरे ना रवि किशन भैया, हम यह जानल चाहतानी कि आखिर नचनिया बोलला सा कौन? हम यह जानल चाहतानी हो भैया। देखा पवन बाबू, सुनबा तब तक तो हके मनावल जाई, हमनी के बतावल जाई कि आखिर नचनिया के बोलला सा। अरे नहीं रहू भैया, कौन बोलला सा ये तो जानल चाहतानी हम। अरे निरहु समझाओ रे भाई, बताओ रे। अरे पवन बाबू सनक गइल बाड़े, बौरा उठल बाड़े। अरे निरहु रवि किशन भैया, हम तो समझाते ही महाराज, और रौरो समझाते ही, लेकिन सुना तब तब बतावे के हूँ। अरे भाई काहे नहीं खलो बतावत हमरा के? आखिर नचनिया कौन बोलला सा? कौन हाउ रे कि जौन हमरा के नचनिया बोलता रे? अरे पवन बाबू, नचनिया एगो खाली तोहरे के नाही बोलत गइल बा, हमनियों के बोलल गइल बा, रवियो किशन भैया के बोलल गइल बा, मनोजो भैया के बोलल गइल बा। आखिर उहे तो हम पूछतानी नहीं रहू भैया, आखिर उ के हा उ जौन हमनी के नचनिया बोल देले बा? अरे पवन बाबू, तू तो मर्द एकदम गर्दित मचा देला, सुनबा तब तक तू के बतावल जाई हो। अरे सुनते त बानी महाराज, ओ बरा से तब पूछते त बानी आखिर हमनी के नचनिया बोलला सके। पवन भैया, अरे रउआ 2 मिनट शांत हो कि महाराज, अबे हम बताओ तनी के बोलला सा। अरे भाई खेसारी, आखिर बोलला सके रे? यह तो पूछतानी हम कि नचनिया के बोलला सा। हमार दिमाग एकदम सनक उठल बा, बौरा उठल बा। ए भैया रउआ चुपाई ना तनी महाराज, हम बताओ तनी के बोलला सा। जान तनी के बोलला सा नचनिया? हम ही तो बोल दिल बाने। ला सुन लेला ना, आपन खेसारी बाबू वे बोल देले नचनिया हमनी के मर्दे तू नाही। अरे भाई कि ये तब पूछत रहनी है कि के बोल देला सा नचनिया हमनी के? खेसारी अगर नचनिया हमनी के बोल ले बाड़े तो कोनो बात नहीं के। ए पवन भैया, हम अपने मन से नहीं बोले, हमरो के केहू बोलले बा नचनिया। हमरा के सम्राट चौधरी बाड़े, रउरा लोग के पार्टी के आदमी हवा, जन बिहार के उप मुख्यमंत्री रहल बाड़ा, उहे हमरा के नचनिया बोलला। तो हमहू जिद में हमहू नाम ले लेहनी कि घरवे में बहुत लोग बा। नहीं तारा नाम लेहल जरूरी रहे खेसारी बाबू? नाम लेहल जरूरी रहे? तारा ही ना बुझात रहे कि रवि किशन भैया भी हवा, हमहू हई, मनोज भैया तो हमनी में के मोच वाला मर्द हवा, आ तू उनहू के मर्दे तू नहीं लपेट देहला नचनिया में। पवन बाबू के तो कहला चला ठीक है। अरे ये तो पूछता नहीं कि पहले के कहले रहला नचनिया हमनी के? पवन बाबू पहले बोलले रहले हा हमनी के पार्टी के जिन हवे सम्राट चौधरी, उहे खेसारी लाल का नचनिया बोलले। तो वही पर खेसारी भी दिमाग सटक गई नहू का, तो यो याद दिला देले कि तो हम लोग के पार्टी में, उनहू के पार्टी में बहुत लोग नचनिया है। तो यही पर चारू ओर पूरा शोर मचल है, नचनिया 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 नचनिया। अरे भाई हे में नचनिया बोल देले से खेसारी, ई बतावा तोहरा के सम्राट भैया अगर नचनिया बोल देले तो कौन बहुत बड़का तीर मार देने है? अरे मर्दे तू नहीं, तारा लोग के ये नहीं के समझ में आवत कि नचनिया तो शंकर भगवान भी रहले हो, वो तांडव करत रहले, लेकिन तो मर्दे तू नहीं मरल एक ही बात के कि नचनिया नचनिया एने नचनिया होने नचनिया। अरे पवन बाबू, तू तो बहुत समझदार आदमी बाड़े रे भाई, हम तो डरा गई रही रे कि पवन बाबू आओ बौरा उठाला, सनक उठाला, लेकिन बहुत बढ़िया बात बोला। हर हर महादेव, तू तो याद दिला देले रे भाई। हम भुला गए रहे कि हमने के शंकर भगवान भी तांडव करत रहले रे, नाचत रहले रे, डांस करत रहले।
और हमनी के बड़ा बुरा लाग गेल कि खेसारी हमनी के नचनिया बोल देले हा। अरे बाबू खेसारी हमनी के भाई बारे, अरे वाह रे वाह रे वाह रे पवन बाबू, वास्तव में तू पवन पावर स्टार बाड़ा हो, तुम्हारा ज्ञान का अथाह सागर बा हो पवन बाबू। जय हो, हर हर महादेव। अरे भैया में ज्ञान के कौन बड़का भारी बात बा महाराज, छोटा छोटा लइका भी जाना तारसन के शंकर भगवान भी तांडव करत रहले, नाचत रहले। अगर केहू नचनिया बोलिए देहलस ते में सर पे उठा के लेके घूमले के का आवश्यकता बा। अरे समझाई ले खेसारी का में यही से कि तनी बाबू सोच समझ के बोल, कम बोल। अरे बाबू पवन बाबू ये तमनियों के समझाए ले जा, केसारी बाबू मान जा, कम बोला लेकिन ये मानस तब ता। अरे कैसे मनिए, तुरंत माइक पाते मोटिवेशनल स्पीकर बन जाता है, बुझाते ना है कि का बोले क्या का ना बोले क्या, लबर झबर जौने मुँहे में आवता घपर बोल देता हुआ और करी बातें में सबके नाचता हुआ, हमनी के तो नाचता हुआ। ए भैया हमरा बुझात नहीं खेनू, हम रउआ लोग के छोट भाई बानी, उतना हमरा ज्ञान नहीं खे, रउआ लोग सांसदी के चुनाव लड़ले बानी।